बताई 1:07 हो रहल बा। अब शुरू करब भाई। कहाँ गईनी है केने गईनी कादर खान जी गोइल बड़ा बुझाता जे रह मंच पर आ जा हो तो लड़का कुल गाड़ी दे तरह सपने में एक जने कुर्सी लेके पड़ल ले हम अरे अब बाबा के देखनी नु पता नहीं कि आटा का नहीं देखले चाउर के होला कसार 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 ऐसा न कहे के चाहिए कसार फिर को कासार अच्छा अच्छा जय दी बाबा है माफ कर दियो भोला बानू बाबा है पुरोहित है पुरोहित आधा ना ना पुरोहित है यहाँ का एक आदमी के पुरोहित ना है ना पूरी गांव के पुरोहित है पुरोहित कहा मानी पुरोहित जी केने गईनी कहा बनी आई है ना आई पुरोहित जी एक नहीं सब के सब बोल रहे हैं सब सेटिंग का जवाब दिले का सार कहता नहीं हां नंबर आई बजे नंबर देबे कहनु आय चली आराम मिलता 1 बजे से 1.5 घंटा तो 2.5 बजे ले बाकी ना होशियार लेबर बनू 8 घंटा ड्यूटी में तो 7 घंटा खट के हट जाई जैसे हमनी के अब बेवकूफ लेबर वाले सन हेलो सतुआ खिया के 4 गिलास में हुआ दे 13 घंटा लेते रहो का हटी है ना खोज खबर लेते रहो दम भर ब्रावो मर्दे ब्रावो कितना सुंदर माइक भाई तब का बाकी गाय के बेलायक भेटा गोल बड़े हां तब का रहे दो आपन ना गीत बा सुमिरन 3 गो कमलवास के बहु एक आध गो हमार बहु है हाय चले तुलसी बद्दू के कर राम के खोजे भागत कहां बनी हो मौगाई मौत कहां आई बहने जाता रे पानी हेलो अच्छा अब बताई है 2-3 साल पहले लॉकडाउन में भोला बाबा हां 2.5 साल पहले ये कमलवास कुंवर गीत गलर ले आके देखा है सनम कैसे जी ले यूट्यूब पर बजत हवे हां आँखी में लाज नहीं खे तो तीसरको आँखिया में लाज नहीं खे लगो अरे मर्दे हो में लाज करो हद दादा अपन मैटर नहीं है कुछ हुआ अल्लाह का तनी हवा बने कि महात्मा बाबा के चेला है ना भगलो बस दूर अच्छा खत्म बाड़ो लो कि खत्म होखे वाला बाड़ो लो ही बताओ लो। गई लोग अब खत्म होके पूरा तबला जल्दी बाबाई बिना हाथे मोल ले तबला वाला माइक हो बढ़ा दो नए नए बजावल हमर में शुरू होला तब का आज ये 5 के आ चल जाई है नाच के हां खाच के आज ये 5 के हाँ। टाइम से हां तो 6 के भेटैबू नु ना रहदा हेलो लगेला बक्सा में भेत रखो हो साउंडल भाई हां लगवाला में होने ठीक बा आई नहीं के बोलत पीछे वाला पीछे वाला बक्स में हाँ ठीक बा ओके बताई 1:07 हो रहल बा। अब शुरू करब भाई। कहाँ गईनी है केने गईनी कादर खान जी गोइल बड़ा बुझाता जे रह मंच पर आ जा हो तो लड़का कुल गाड़ी दे तरह सपने में हां एक जने कुर्सी लेके पड़ल ले हम अरे अब बाबा के देखनी नु पता नहीं कि आटा का नहीं देखले चाउर के होला कसार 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 ऐसा न कहे के चाहिए कसार फिर को कासार अच्छा अच्छा जय दी बाबा है माफ कर दियो भोला बानू हां बाबा है पुरोहित है पुरोहित आधा ना ना पुरोहित है यहाँ का एक आदमी के पुरोहित ना है ना पूरी गांव के पुरोहित है